जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आपके दोस्त सूर्य आपके स्वागत करत हूँ हमर चैनल सीजी मूवी लवर मा। जैसे कि आप जानत हो कि हमन ए चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी कला, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति अउ फिल्म, हीरो हीरोइन संग मतलब आप ला सब जानकारी देवत रहिथे हमर छत्तीसगढ़ी कला के। तो जैसे कि आप जानत हो कि हमर छत्तीसगढ़ में एक टीवी चैनल के बहुत अगोरा हे, जेमे हमर छत्तीसगढ़ कला ल दिखावय, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ल दिखावय, हमर छत्तीसगढ़ी नाच गाना मन ल दिखावय। तो ये टीवी चैनल के बहुत अगोरा हे। जैसे कि जेमे हमन बहुत सारा चीज़ हमला दिखावय, हमला जानकारी मिले, हमर कला, हमला मजबूरी में दूसर के चैनल ला, दूसर के कार्यक्रम प्रोग्राम मन ला देखे ल लगथे टीवी मन के माध्यम से। तो यही अगोरा ला हमर पूरा करे मोंगरा टीवी वाले मन हा। जिहाँ मया के नदिया बोहावत हे। संस्कृति कला बगरावत हे। जिहाँ मया के नदिया बोहावत हे। संस्कृति कला बगरावत हे। मोंगरा, खुशबू हमर माटी के। तो जैसे हमला ये जानकारी मिलिस हे कि मोंगरा टीवी ऐप बने हे, मोबाइल ऐप, जेला प्ले स्टोर से डाउनलोड करके मोबाइल में चलाना हे। तो जस्ट हम ये वीडियो ला आपके सामने प्रस्तुत करे बर हम ये वीडियो ला हमन बनावत हन। तो ये हे कि मोंगरा टीवी लाइव करके प्ले स्टोर में एक ऐप बन गए हे, मोंगरा टीवी वाले मन बनाए हे, जेमे छत्तीसगढ़ी कला, छत्तीसगढ़ी संस्कृति, फिल्म, भाखा, बोली अउ नाच गाना, बहुत सारा चीज़ ला एमे अपलोड करे गे हे अउ लाइव देखाही। तो ये ऐप ला आप मोबाइल में देख सकत हो। ये अभी जैसे कि चलत हे मोबाइल में, बहुत सारा ऐप बनाए हे, बहुत सारा चैनल मन अपन अपन ऐप बनाए हे। तो ये छत्तीसगढ़ी चैनल के ऐप हरे मोंगरा लाइव, अउ एमे हमर छत्तीसगढ़ फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म, ये सब चीज़ ला देखाए जाही। वो में आप ला हम दिखाबो कि कैसे प्ले स्टोर से डाउनलोड करना है, कैसे लॉगिन करना है, सब्सक्राइब करना है। तो प्रोसीजर के साथ आप आगे बढ़त जाओ, हमर वीडियो ला पूरा देखो, अउ ओकर बाद में फिर आप मोबाइल में अपन छत्तीसगढ़ी चैनल मोंगरा ऐप ला देखो। तो का का एकर प्रोसीजर हे, कैसे ऐप ह डाउनलोड होही, कैसे ऐप ह इंस्टॉल होही प्ले स्टोर से, अउ कैसे आप देख सकहू एला, तेकर जानकारी के लिए हम आप ला सीधा ले जाथन हमर मोबाइल स्क्रीन में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे प्ले स्टोर के आइकॉन है, ओला हमन ला क्लिक करना है। प्ले स्टोर में जाए के बाद सबसे पहले हम सर्च बॉक्स में लिखबो मोंगरा लाइव, जो हमारे ऐप के नाम है, मोंगरा टीवी के लाइव टीवी के ऑप्शन है मोंगरा लाइव, ओला सर्च करेंगे। ओकर बाद जैसे ये पहला आइकॉन आ गया हमारे मोंगरा लाइव के, ओला क्लिक करके हमन ला इंस्टॉल करना है। तो यहाँ से हम इंस्टॉल के बटन क्लिक करके मोंगरा लाइव ला इंस्टॉल करथन। इंस्टॉलेशन में थोड़ा टाइम लगही। तो संगवारी, जैसे आप मन देख सकते हो, इंस्टॉल होवत मोंगरा लाइव हा, इंस्टॉलेशन कंप्लीट होने वाला है। और इंस्टॉलेशन कंप्लीट हो गए संगवारी। ओकर बाद आप मन नीचे देख सकते हो, 5 स्टार जो रेटिंग के ऑप्शन है, यहाँ हमन 5 स्टार रेटिंग दे देथन मोंगरा लाइव टीवी ला। और कमेंट लिखत हूँ मैं हा, हमर छत्तीसगढ़ी भाषा के पहला टीवी चैनल मोंगरा टीवी। तो संगवारी, जैसे मैं कमेंट कर देंव और 5 स्टार रेटिंग भी दे देंव, वैसे आप मन भी अपन हिसाब से कमेंट करू और 5 स्टार रेटिंग देहू। ओकर बाद हम ऐप ला ओपन करथन, ओपन में क्लिक करथन। तो संगवारी, ये हमर पहले इंटरफेस जो है मोंगरा लाइव टीवी के, आप मन ला ऐप के माध्यम से दिखाई देत हवय। यहाँ ऑप्शन है, सबसे पहली आप मन देख सकथो कि लाइव के है, ओकर जस्ट बगल में लैंग्वेज के है। तो अभी हमन छत्तीसगढ़ी में हन, हमन चाहथन तो ओला इंग्लिश में भी कर सकथन, जैसे कि ये इंग्लिश में कर देन, ओकर बाद हमन वापस से चाहबो छत्तीसगढ़ी में कर सकथन। तो संगवारी, ओकर बाद हमन कृपया साइन इन करे वाला ऑप्शन में जाबो। अगर आप मन के पहले से ही खाता बन चुके हे तो आप मन यहाँ से लॉगिन कर सकथो, या आप मन ला नया खाता बनाना है तो आप मन नया खाता बनाओ में क्लिक करहू। एमे क्लिक करे के बाद जैसे आप मन देख सकथो ऑप्शन, आप मन ला फिलअप करना है नाम के, ईमेल के और पासवर्ड के, और दोबारा पासवर्ड वही फिर से डालना है। ओकर बाद यहाँ पे सहमत हों में क्लिक करके साइन अप ला क्लिक करना है। तो संगवारी, मोर पहली आईडी बन चुके है, मैं ओला डालत हूँ और आप मन ला लॉगिन करके दिखावत हूँ। ये मैं अपन जीमेल आईडी डाल दे हूँ। जीमेल आईडी संगवारी, आप मन के प्ले स्टोर में जो जीमेल रहिथे, ओला अपन यूज़ कर सकथो। आप मन नया बनाए के भी जरूरत होही तो आप मन गूगल में जाके नया बना सकथो। तो यहाँ आप देख सकथो कि हमर लॉगिन हो चुके है। शीतला आदिल आपके स्वागत है, ऐसा करके ऑप्शन आ चुके है। अब मैं आप मन ला प्रोग्राम में जाके दिखाता हूँ कि का का प्रोग्राम है। तो यहाँ से एक मैं कोई भी प्रोग्राम ला स्टार्ट करके भी आप मन ला दिखा देता हूँ, ये वाला। तो संगवारी हो, ये प्रोग्राम जो है मैं स्टार्ट करे हूँ, भक्ति संगीत के अंतर्गत एक गीत है तेला, और यहाँ से वो चालू घलो हो गए। तो जैसे कि संगवारी हो, आप मन देखो कि ये गाना चालू हो गए हे। ओकर बाद जो ऑप्शन आही, मैं आप मन ला आगे बतात जात हूँ, आगे अउ का करना है आप मन ला। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो आगे कि ये कुछ ऑप्शन आया हवय। सब्सक्राइब के ऑप्शन जो है संगवारी आप मन ला दिखाई दिही। तो यहाँ से आप मन देख सकत हो कि सब्सक्राइब के ऑप्शन, कृपया सब्सक्राइब करो जो लिखा है, ओला आप मन क्लिक करहू। तो संगवारी हो, ये में सब्सक्राइब के ऑप्शन आ गए हे। तो यहाँ आप मन ला अपन मोबाइल नंबर डाले ल पड़ही। तो यहाँ मैं अपन मोबाइल नंबर डाल देता हूँ। संगवारी, ये में 99 रुपया के आप मन ला साल में एक बार रिचार्ज कराए ल पड़ही, ताकि आप मन पूरा ऐप के वीडियो, फिल्म वगैरह पूरा देख सको। एक बार बस 99 रुपया के। आप मन ला का का ऑप्शन है बता देता हूँ मैं। यहाँ पे आप देख सकते हो कि भीम, फोनपे, पेटीएम वगैरह, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, बहुत सारा ऑप्शन है संगवारी। यहाँ से आप 99 रुपया चुका के आप ये ऐप ला चला सकते हो और ऐप के पूरा मजा ले सकते हो छत्तीसगढ़ी टीवी के, छत्तीसगढ़ी अपन बोली भाखा में। संगवारी हो, बहुत बहुत धन्यवाद जो हमर वीडियो ला पूरा देखे हो। अउ हम उम्मीद करथन कि आप ला हमर वीडियो हा समझ आइस होही, पसंद आइस होही। अउ जैसे आप जाओ अपन मोबाइल ऐप में, प्ले स्टोर में डाउनलोड करो, अउ जो भी कुछ प्रोसीजर बताए हूँ मैं हा, ओला लॉगिन करत जाओ, ओला प्रोसीजर लागू करत जाओ, अउ देखो अपन मोबाइल में अपन कला संस्कृति अउ नाच गाना अउ एंजॉय करो। तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जिहाँ मया के नदिया बोहावत हे। संस्कृति कला बगरावत हे। जिहाँ मया के नदिया बोहावत हे। संस्कृति कला बगरावत हे। मोंगरा खुशबू हमर माटी के।